पुनमकपो तरामना उक्सबगा लोइनना सलाम तौजरी ममांगदा अखोइना सूरा बकरागी अहानबा आयातगी तरासुबा आयात पाउबगी अर्थ मणिपुरी लोन खंगमिन्नख्रबगी मतुंगदा मसीगी वीडियो असिदा 13 सुबा आयातगी 10 सुबा आयात पाउबगी अर्थ खंगमिन्ननबा होतनसे अमदे अल्लाह तबारक तालाना अखोइ पुमनमकपो अमल मपुंग फाना तौबा ngambagi pangal pinabi oisanu आमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हौजरी थौजाल हैबा कनबी हैबा अल्लाह गिमिंगा लोइनना वइदा कील लहुम ला तुफसिदु फिल अर्दि क़ालू इन्नमा नहनु मुस्लिहून मखोइदा हाइबदा अमोटपा संदोकनु पृथ्वी थक्ता मखोइना हाय अखोइदी सुकनगी सेमदोक चुमथोकपसिंगनी हाइबदी अल्लाहबो थाजदबसिंगदुदा असुमना हाइबा मतमदा पृथ्वीदा आदि दुनिया सिदा अमोटपा फत्तबा अमता संदोकनु हाइबा मतमदा मखोइना हाय मखोइदी सुकनगी अचुमबसिंगतनी चटपा अरानबा अमता चट्टे चुमथोकलबसिंगदुता चटली हाइना मखोइना फोंदोए अला इन्नहुम हुमुल मुफ्सिदूना वलाकिन ला यशउरून येंगु तसेंगनमक मखोइदो अमोटपा संदोकपसिंगनी तैगुमसुंग मखोइना मदु लांबा ngamjadabani हाइबदी मखोइना चुमथोकपा अचुमबसिंग चटले हारगसु मखोइदुदी तसेंगनमक्के अमोटपा संदोकपा कांगलुपनी तैगुमसुंग मखोइना अचुमबबु करिनो अरानबबु करिनो हाइबदु मखोइना खनथबा मखोइगी वखलना लांबा ngamjade वइदा कील लहुम आमिनु कमा आमनन नासु क़ालू अनुमिनु कमा आमनस सुफहाउ अला इन्नहुम हुमुस सुफहाउ वलाकिन ला यअलमून मखोइदा हाइबा मतमदा थाजौ मीसिंगना थाजरिबगुमना मखोइना हाय अखोइना थाजगद्रा अपंगबसिंगना थाजबगुम येंगु तसेंगनमक मखोइदुनी अपंगबसिंग ओइरिबदी तबेगुमसुंग मखोइना मदु खंगजदबनी हाइबदी मखोइदा अल्लाहबु याबा मीसिंगना थाजरिबा अदुगुमना थाजौ हाइबा मतमदा मखोइना हाय मखोइ हाइबदी अल्लाहबु यादबा रसूलबु यादबा मियोइसिंग अदुगनी मखोइना हाय अखोइना थाजगद्रा अपंगबसिंगना थाजबगुम हाइबदी अल्लाह अमसुंग रसूलबु थाजरिबा मियोइसिंगना थाजरिबा अदुगुमना मखोइना थाजगद्रा अपंगबसिंगना थाजबगुम असुमना हाय अदुगा तसेंगनमक अपंगबा मियोइसिंग हाइरबदी अल्लाह अमसुंग रसूलबु थाजदबा मियोइसिंग अदुगनी وإذا لقوا الذين آمنوا قالوا آمنا وإذا خلوا إلى شياطينهم قالوا إنا معكم إنما نحن مستهزئون थाजबसिंगा थेंगनबा मतमदा मखोइना हाय अखोइ थाजरबनी अदुबु मखोइ खक्तना ngairaba kanda मखोइगी सैतान सिंगदुगा मखोइना हाय तसेंगनमक अखोइ नखोइगा लोइनरिबनी अखोइना सुपनगी मखोइदा करेमनरुबनी हाइबदी अल्लाह अमसुंग रसूलबु थाजरिबा मीसिंगा थेंगनबा मतमदा मखोइना हाय अल्लाह अमसुंग रसूलला थाजरबनी अदुगा मखोइ मसेन खक्ता ngairaba मतमदा मखोइना लाचरिबा सैतान मूर्ति अदुसिंगदुदा मखोइना अमुक हाय तसेंगनमक बुत प्रेत मूर्ति सिंगदुगा मखोइ लोइनरिबनी अमदी अल्लाह अमसुंग रसूलबु थाजरिबा मीसिंगदुदा मखोइ मिनमलुबनी असिगुमना
Allahu yastahji'u bihim wa yamudduhum fi tughyanihim ya'mahun. ꯇꯧꯔꯤꯒꯨꯝꯕꯁꯨꯡ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯑꯗꯨꯝ ꯀꯔꯦꯝꯅꯔꯤ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯈꯥ ꯆꯣꯟꯊꯍꯜꯂꯤ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯝꯍꯦꯟꯕ ꯂꯤꯆꯠ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯏꯆꯠ ꯆꯠꯂꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯃꯤꯠ ꯎꯗꯅ. ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯜꯂꯥꯍꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯀꯔꯦꯝꯅꯔꯤ ꯍꯥꯏꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯇꯁꯦꯡꯕꯗꯤ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯃꯈꯣꯏꯗ ꯀꯔꯦꯝꯅꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯠꯇꯕ ꯂꯤꯆꯠ ꯆꯠꯄ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯝꯁꯨ ꯁꯥꯡꯍꯜꯂꯤ. ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯃꯤꯠꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯎꯍꯟꯗꯅ ꯑꯆꯨꯝꯕꯕꯨ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯎꯍꯟꯗꯅ ꯆꯠꯍꯜꯂꯤ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯅꯤꯡꯕ ꯑꯄꯥꯝꯕꯗꯨ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯇꯧꯍꯟꯕꯤꯔꯤ. ꯎꯂꯥꯏꯀ الذين اشتروا الضلالة بالهدى فما ربحت تجارتهم وما كانوا مهتدين. ꯃꯈꯣꯏꯗꯨꯅꯤ ꯑꯔꯥꯟꯕꯕꯨ ꯂꯩꯁꯤꯜꯂꯤꯕꯁꯤꯡꯗꯨ ꯂꯝꯖꯤꯡꯒꯤ ꯃꯍꯨꯠꯇ ꯑꯗꯨꯅ ꯁꯦꯟꯗꯣꯡ ꯄꯨꯔꯛꯄ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯔꯕꯥꯔꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯗꯨ ꯂꯝꯖꯤꯡ ꯐꯪꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯁꯨ ꯑꯣꯏꯈꯤꯗ꯭ꯔꯦ. ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯗꯨꯗ ꯑꯔꯥꯟꯕ ꯉꯥꯛꯇ ꯂꯩꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯐꯠꯇꯕ ꯑꯔꯥꯟꯕ ꯉꯥꯛꯇ ꯌꯣꯝꯁꯤꯜꯂꯒ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦ. ꯑꯗꯨꯒ ꯑꯜꯂꯥꯍꯒꯤ ꯂꯝꯖꯤꯡ ꯔꯁꯨꯜꯒꯤ ꯂꯝꯖꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯐꯪꯕ ꯉꯝꯈꯤꯗ꯭ꯔꯦ. ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯜꯂꯥꯍ ꯑꯃꯁꯨꯡ ꯔꯁꯨꯜꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯗꯨꯅ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯈꯤꯗ꯭ꯔꯦ. مثلهم كمثل الذي استوقد نارا فلما أضاءت ما حوله ذهب الله بنورهم وتركهم في ظلمات لا يبصرون. ꯃꯈꯣꯏꯗꯨꯒꯤ ꯄ꯭ꯔꯃꯥꯟꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕꯗꯨꯒ ꯃꯥꯟꯅꯕꯅꯤ. ꯃꯥꯅ ꯃꯩ ꯑꯃ ꯆꯨꯈꯠꯆꯔꯕ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯃꯉꯥꯜ ꯇꯥꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯂꯧꯊꯣꯛꯄꯤꯈ꯭ꯔꯕ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯉꯥꯜꯗꯨ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯑꯃꯝꯕꯁꯤꯡꯗ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯄꯤꯔꯝꯂꯕ ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯎꯕ ꯉꯝꯖꯗ꯭ꯔꯕ. ꯁꯨꯝꯃꯨꯟ ꯕꯨꯛꯃꯨꯟ ꯎꯝꯌꯨꯟ ꯐꯍꯨꯝ ꯂꯥ ꯌꯔꯖꯤꯎꯟ. ꯃꯅꯥ ꯄꯪꯂꯕꯅꯤ ꯃꯔꯣꯜ ꯊꯣꯛꯇ꯭ꯔꯕꯅꯤ ꯃꯃꯤꯠ ꯇꯥꯡꯂꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯍꯜꯂꯛꯂꯔꯣꯏꯗꯕꯅꯤ ꯑꯆꯨꯝꯕ ꯂꯝꯕꯤꯗ. ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯅꯥꯅ ꯇꯥꯔꯕ ꯃꯃꯤꯠꯅ ꯎꯔꯕ ꯑꯗꯨ ꯐꯥꯎꯕꯗ ꯑꯆꯨꯝꯕ ꯂꯝꯕꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯗꯣꯛꯄ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯋꯥꯈꯜ ꯊꯃꯣꯏ ꯑꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯑꯆꯨꯝꯕ ꯂꯝꯕꯤꯗ ꯍꯜꯂꯛꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯅꯤ. أو كصيب من السماء فيه ظلمات ورعد وبرق يجعلون أصابعهم في آذانهم من الصواعق حذر الموت والله محيط بالكافرين. ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯣꯡ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯀꯨꯝꯕꯅꯤ ꯑꯇꯤꯌꯥꯗꯒꯤ ꯃꯗꯨꯗ ꯑꯃꯝꯕ ꯑꯈꯥꯛ ꯑꯔꯥꯎ ꯑꯃꯁꯨꯡ ꯅꯣꯡꯊꯥꯡ ꯌꯥꯎꯔꯕ ꯃꯈꯣꯏꯅ ꯃꯦꯟꯁꯤꯜꯂꯤ. ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯈꯨꯗꯣꯝꯕꯤꯁꯤꯡꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯥꯀꯣꯡꯁꯤꯡ ꯈꯥꯛ ꯂꯥꯎꯕꯗꯨ ꯇꯥꯗꯅꯕ ꯁꯤꯔꯒꯅꯤ ꯀꯤꯕꯗꯒꯤ. يكادul barqu يخطف أبصارهم كلما أضاء لهم مشوا فيه وإذا أظلم عليهم قاموا ولو شاء الله لذهب بسمعهم وأبصارهم إن الله على كل شيء قدير. ꯅꯣꯡꯊꯥꯡꯗꯨꯅ ꯍꯦꯛ ꯂꯥꯛꯈꯤꯒꯦ ꯇꯧꯏ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯎꯕꯒꯤ ꯁꯛꯇꯤꯗꯨ. ꯃꯗꯨꯅ ꯍꯦꯛ
ꯉꯥꯟꯊꯣꯔꯛꯄ ꯈꯨꯗꯤꯡꯗ ꯃꯈꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯃꯈꯣꯏꯅ ꯆꯠꯆꯍꯧꯏ ꯃꯗꯨꯗ ꯑꯗꯨꯒ ꯑꯃꯝꯕꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯀꯨꯞꯁꯤꯟꯈꯤꯕ ꯃꯇꯝꯗꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯦꯞꯇꯅ ꯍꯦꯛ ꯂꯩ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯅꯤꯡꯕꯤꯔꯝꯂꯕꯗꯤ ꯃꯥꯅ ꯂꯧꯊꯣꯛꯈꯤꯔꯝꯕ ꯉꯝꯕꯅꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯥꯕꯒꯤ ꯁꯛꯇꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯎꯕꯒꯤ ꯁꯛꯇꯤ ꯇꯁꯦꯡꯅꯃꯛ ꯑꯜꯂꯥꯍꯗꯤ ꯄꯣꯠ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯀꯤ ꯃꯊꯛꯇ ꯉꯝꯕꯅꯤ ꯇꯧꯅꯤꯡꯕꯇ ꯇꯧꯕ